जेवर मुंडे माईती वाचा निकळच, वाचा खरंच वच। ओन राष्ट्रीय कवी कच। वा। अब यूट्यूब पे बात करीस, म बड़ाई कोनी करो, पण कोई बात मा। हा। पण वो बात मा आप के दूजू। केना, केना। खर वात कधी जपेनी। जपेनी, जपेनी। जगेर माई जर भजन्या जर खरे विये। हा नी, अनिल भियार भरोसे। वात खरंच अनिल मामा चाल काढो। की हा मोडी लगेच लेले रेचा। आणि लोक हा, खरंच। खोटो बोलायनी हम। खोटो बोले तो भजन अतरा सुंदर बोलूच अनिल मामा वा। हा। एक नंबर। वा, वा, वा। आणि भजन मा बोलून होतो। होता त्यांनी बोलून काय। मारी बंगला छोड जायचं पराणी रे, तेरे कना ओ आई पराणी रे। मारी बंगला छोड जायचं पराणी रे, तेरे कना ओ आई पराणी रे, तेरे कना ओ आई। पाना झड जाय, हवा वड जाय। एका दन पाणी वड जाय, जाय। पाना झड जाय, हवा वड जाय। एका दन पाणी वड जाय, जाय। पान झड जाय, हवा वड जाय। वा, वा। एक दन आंगणेम पाणी रड जाय। जाय। एक दन आंगणेम पाणी रड जाय। काई जाय, काई ले जाईस। पराणी रे, फेर कना ओटो आईस पराणी रे, फेर कना ओटो आईस। आदमी तेरी कितनी आस? हाथ में लेन देती नहीं लागो घास। हाथ में लेन देती नहीं घास। हाते माईर कोयर अन मुंडेर फरक कतरा? थोड़से को छेटो छ रे, थोड़से को। खाली चार आंगळे। हाँ। हाँ, काल के हाथ में कमाल। क्या बूढ़ा, क्या जवान। अरे। ओर कन बुडो छेनी। शाबास। ओर कन जवान छेनी। वन केन खरायर छ। छेनी रे। वन केन खरायर छ। अन केन वटायर छ। केन परायर छ। ओर हातेम छ। केन हसाडेर छ। केन रवाडेर छ। केन रवाडेर छ। ओर हातेम छ रे। वो विषय पर अनिल मामा भजन काढच। काढच, काढच। कारण भजन को। हो। भिकारी बंगला छोड जाई। तू धर्मे मादो, तू भरमे मादो, तो काई छ पराणी रे, हेर कना ओ टोहाई छ पराणी रे, हेर कना ओ टोहाई छ। कुण असो छ ये संसारे में? हा। मारो, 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 बेटा मार, बोडी मार। मार, घर मार, बाबर मार। 1 एकर जमीन वेगी कन्या का तो 3 एकर करेर। तयारी छ। 4 एकर वे तो 8 एकर करेर। तयारी छ रे हमार। 5 एकर वे तो 10 एकर करेर। हमार तयारी छ बाबा। सिंगल मतलार घर वे तो डबल मतला बांधेर तयारी छ महाराज। तयारी छ रे छ। चालू छ। हाव। या संसारा पायी ते वाटवत। संसार असावा। असूनी नसावा। आणि तैसे संसारामध्ये हा, राहावा। संसार कसो छ र? कसो? संसार कळो केन र? केन? हा? वा, वा, वा। संसारेम सुख फक्त मनक्यानच कळरो। कळरोच, कळरोच, पशु पक्षीन कळेनी महाराज। परमात्मे सुख हमेन कळरो कोनी। कोनी कळरो। कारण? हो। कोटी रोसेला कोटीला रे जाय। वा, वा। जीवाचा पामाला परदेशी जाय। जाय। जीवाचा पामारो परदेशी वे जाय। घालल कडाम फुका जाईस। पराणी रे, हेर कना ओ टोहाईस पराणी रे, हेर कना ओ टोहाईस। तमेन हमेन मालम तो लकडा, लकडा रे, रे, मनक्यान आदी वसा नाकरेच, कुचो लगारेच, सळगारेच। चाल, कुचो लगान फुकरेच। तरी हम अभिमान करेच। हावरा। तो हम स्वाभिमानी जीवन जगरेच काई? कोनी, अभिमानेती जगरेचा। एखादी मनक्याच्या टांडे माई, हा, 2 एकर जमीन लेलदो। लेलदो, लेलदो, शेजारी केचा। हा, वर मस्त वेगो रे, मस्त वेगो, मंग्या भिया 2 एकर लेलदो। वर मेहनत छ। हा, उ लिदो छ। आणि उपरेवाळेन देण छ। देण छ रे, देण छ। हा, मानू का नी काका? उडी। हाय, वर। हा। दुसऱ्या लबाडी करतानी पिसा कमावले कजू। हा, लोकुर दिनो कोनी वावरले चालो। येरवर बुडा मेलोच कजू। हा, म्हणे रे। हमेन सोचच। हाव। उ कार्य काई किदो? हा, उ देखे कोनी, हा। मेहनत काई किदो? उ देखे कोनी। उ देखरे कोनी, हा। कमी पडरे वो हातभार लगाय कोनी। करण भजन को। काई? गाडी बंगला चोर जाई। केरो खाणो। केरो अनिल 27 पराणी रे। फेर कन 28 पराणी रे। शाबास। फेर कन 28। एक एक कडवार मा यात्रा अनुभव लेर वात शिवा भिनोई। हाव रे, हाव। हा अनुभव आले अंगा। हा, तो जगाले सांगा। तोची जगाले सांगा। अतरा विश्लेषण छ ओर भजने मा। वा, वा, ओर भजन काढेन कमी वेळ लागेच काय बाबा? भजन काढेन तो वन वेळ सेकंद एम लागेनी। लागेन, लागेन, तमेन तो कोप कोप लोई आटत कच एक एक भजन काढेन। मार भियार कतराक नाटतो भी। और आयुष्य चलगो पूरो। चलगो भजन काढता काढता। काढता काढता। ओर भरोसे संगेन खारे। हा। ओर चाल आईज ना सारी लोक पटी छ। कोनी, कोनी वात। तो आकाडीर भजन। हे। हा। आजी बोले। एक नंबर, अरे, एक नंबर है रे, कोण नाही भजन? हा। बोल, बोल। जना फिसकास नाको। हा, हा। कोनी भिया बोल, हेटेती बोलावणो। हेटेरो भिया बोलावणो। मिठो डाक बोलो जगेमा, मिठो डाक बोलो। काई गाय, काई कोनी, काई कीदो तारी, काई कीदो तारी। शाबास। आतज पाय, आतज खोय, काई वेगी र तारी हाणी। वा, वा। तारे सार मत भूलो रे। मीठे मीठे बोलो, बोलो रे भाईया। सुधे सुधे चालो जगेमा, मीठे मीठे बोलो। हरिभक्त परायण राष्ट्रीय कवि हमारो अनिल मामा भजनी मंडळ, हमारे रवि मामा, हमारे अरुण भाऊ, गणेश भाऊ, उत्कृष्ट ढोलकी वादक हमारो श्रावण भैया, हमारे अनिल मामा सुंदर एकोपार, हा, गणेश भैया, इंदर सुंदर असो मंडळ चौधरी सामती, हमारे मंडळीन सुंदर असो ढोलकी वादक, एक नंबर ढोलकी वादक भाग। हा, कलाकार किंमत कलाकारेनच कळत। हा। हा, मंडळीच करत ना, पूर्व मंडळी कलाकार कळत। तो ढोलकीवाल्यानी जर दिनो एकले तर शिवा केरी देई। हा। बोललेल्या वेळेस काय? कारण भजन को। काय? काई लायो, काई कोनी। हा। काई कीदो आतानी। काई कीदो आतानी। आतज पायो, आतज खोय। हा। काई वेगी र तारी हाणी। बोला। की तारे सार मत भूलो जगेमा। मीठे मीठे बोलो, बोलो रे भाई। शाबास। सुधे सुधे चालो जगेमा, मीठे मीठे बोलो। आत्मा तारो साक्षीवंत। नाशिवंत शरीर, नाशिवंत शरीर। करी रे। कर्म तारे हातेरे माई, घडल तारो तकदीर बुद्धीर। हावने। वरदान खोलो जगे। मीठे मीठे बोलो, बोलो रे भाई। सुधे सुधे चालो जगेमा, मीठे मीठे बोलो। कमाए धन मारी। थोडी थोडी बोलतानी। थोडी थोडी बोलतानी। शेवटेर क्षणे पर सोबत तारे कोई आवेनी। ये रे सारू आते कर्म करलो। हा।